बीजेपी परे एबे आप छाड़िले नेता दिबा परे संगे संगे देले इस्तीफा दलर चापरे करिहेउनी कार्य। गुजरात बोटादरू आम आदमी पार्टी विधायक उमेश मकवाना पार्टी राष्ट्रीय संयुक्त सचिव पदरू इस्तीफा देइछंती। इस्तीफा देबा परे से कहिसंती मु 20 वर्ष पर्यंत बीजेपी रे अलग अलग पदरे काम करिछि। गुजरात रे आप रो कोनोसी परिचय नथिबा समय मुख्यमंत्री बीजेपी छाड़ी आप रे शामिल होइथिली। मते लागुछि आमे डॉक्टर बीआर आंबेडकर को सिद्धांत ठारू दूरे जाउछे। एही कारणरू मु आप रो सब पदरू इस्तीफा देइछि। उमेश पुणी कहिसंती मु पार्टी रो कार्यकर्ता भाबे निजर काम जारी रखिबी। मु बोटादर लोकंक पाखकु जीवी मु किछि लोकंक सह मिसी अलग पार्टी गठन करिबा न करिबा उपरे चर्चा करिबी। विसाबदर आसनरू आप विजयर 72 घंटा मध्यरे उमेश पार्टीर पदरू इस्तीफा दैछंती। दल निजर मूल विचारधारा ठारू दूरे जाउथिबा से कहिसंती। आंबेडकर और भगत सिंह विचारधारा ठारू दूरे जिबा कारणरू से दलरू इस्तीफा दैथिबा कहिसंती। तेबे जणे कार्यकर्ता भाबे काम जारी रखिबे और विधायक होई रहिबे बोली कहिसंती। रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।